दीजो सीर। सीर। अरे पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। अरे। थूं जाणे म्हारे पीऊजी री बातां के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। कमाली बाई कहवे। अरे। ब्रह, ब्रह कह्या करे घट री अग्नि, परमात्मा मिलणी प्रबल इच्छा वे। खमा। भगवान ऊं मिलणी जके मिनख ने तड़प वे। अरे। उणने के ब्रह। ब्रह। और वा जागृत हो जावे। अरे। तो रात रो ही हूतोड़ों ने नींद आवे कोनी। अन का पछे रात रो नौ जणों ने रात रो नींद को आवे। अरे। एक तो कूड़ बोलणी आदत वे। खमा। दिन में एक बार मुंडे हूँ झूठ नहीं बोले, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन का पछे आगी पासी करणी आदत वे। अरे। जके रे मिनख रे कासड़ो करणी आदत वे। खमा। अन दिन री टपाल अठीने नहीं पहुंचावे, जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अन या पराई भोम में परो जावे। अरे। अन पतिव्रता लुगाई वे। अन उणने घरो धणी बिसुड़ जावे तो उणने लुगाई ने रात रो नींद आवे कोनी। अन या एक दिन पराई भोम में जावे तो उठे नींद आवे कोनी। और या माथे कर्जो घणो वे। अरे। घरे मोंगीलाल घणा आवता वे। खमा। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाची है। हाची कठे पासा देवणी नीत वे तो, नी तो हूतो भलो ही फटाफट पहुंचे। अरे। या खने घणो धंधो वे। खमा। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। और या घर में बेटी वे मोटी। अरे। अन बाप री सामर्थ्य नी वे बेटी ने परणावण री। खमा। उण बाप ने रात रो नींद आवे कोनी। और या सूर्य अस्त रो टाइम वे। अरे। दिन बदलण रो टाइम वे। खमा। अन जेके मिनख रे घरे भोजन नी बणतो वे। अरे। तो भूखों ने नींद आवे कोनी। अरे कंवळे पेट नींद थोड़ी आवे। अरे। कूड़ो कुटिलो कूड़ो कलंक धर्या भोम पराई, होच रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। घरां। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणो। नव जणो, नव जणों ने नींद आवे कोनी। और या राम जी रे नाम री जिने ब्रह लागोड़ी। खमा। उणने रात रो नींद आवे कोनी। जणो कमाली बाई के। अरे। गल गयो मांस रह गई हड्डियां, अन दुखी बड़ो शरीर। शरीर। हैं, गल गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। अरे। और दिन नहीं चैन रैण नहीं निद्रा, म्हारे लागा है शब्दों रा तीर। तीर। अरे पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। थूं जाणे म्हारे पीऊ जी री बातां के कोयल के कीर। अरे। अरे पपैया थूं पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। क्योंकि इण दुनिया में तीन जणो मीठा बोलणो जाणे। अरे। बीजो सब गरज मीठा बोले। खमा। गरज इतरी मीठी है। अरे। जेठ वैशाख रो महीनो होवे। अरे। एड़ी गर्मी पड़ती वे। खमा। अन घिरे बळिया रे कोई भोपे जी ने बुलावणा वे। अरे। धूपियो कराणो वे। अरे। तो साडे आली सा को मिले न। खमा। अन कौंसी रा ताळा दूध हूँ भर भर न हाजर करना पड़े। करना पड़े। अरे गरज बड़ी बावळी, जोंगर मोंदा पूत। पूत। अरे सावण पावे सासड़ी, वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। सराई। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा होयो कोनी। जको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो। अरे। जणो राजा विराट उठे हंजड़ो बण। अरे। आपरो नाम बदल। खमा। और 12 महीना तक उठे रहणो पड़ियो। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। अरे। 12 महीना तक आपरो नाम बदल रसोइयो बण रहणो पड़ियो। अरे। और सती माँ द्रौपदी। खमा। जको ने दासी बण उठे काम करनो पड़ियो। पड़ियो। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। का तो कोयल मीठो बोलनो जाणे। खमा। का सुओ मीठो बोलनो जाणे। अरे। का पपैयो मीठो बोलनो जाणे। जाणे। ए तीन जणा मीठो बोलनो जाणे। अरे। थूं जाणे म्हारे पीवजी री बातां के कोयल के कीर। कीर। अरे पपैया थूं पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। फिर के? अरे। सुआ रे लाई दे संदेशो, विरहिणी री विगत शरीर। शरीर। अरे कोकिला ए काम कर मेरो, हो जा समद में सीर। सीर। पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। अरे। अरे थूं जाणे म्हारे पीवजी री बातां के कोयल के कीर। कीर। अरे पपैया थूं पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। कमाली बाई कहवे। अरे। के मिल गया पीव जीव सुख पाया। पाया। अन सुखी भयो है शरीर। शरीर। मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल वरेरा, मने मिल गया संत कबीर। गुरु महाराज कबीर साहिब जैड़ा। अरे। क्योंकि हाचा गुरु मिल जावे ने। खमा। कई करम कई करमा गति न कई भव पूरबला लेख। लेख। अन कई वे सतगुरु सागड़ी, कई पोते वे विवेक। कई तो मोई लखण वे न कई गुरु महाराज ही सामर्थ वे। अरे। बीजो कलयुग में सस्ती वाळो घणो। खमा। कि गुरु घणा रे नोनका, अधेले रा आठ। आठ। 8। अरे पैसे रा 50 मिले ने पकोड़ों रा 60। 60। के दीनी थी पण लागी कोनी, बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया पण सेले में रह गयो चूक। गुरु लोभी चेलो लालसी, मिलकर खेले दाव। दाव। और दोनों ही डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। गुरु के लेऊं रोकड़ा, सेलो के कई दिन करो उधार। उधार। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। के बिल्ली गुरु बुगलो कियो, वरण ऊजळो देख। देख। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। अरे भाड़ तेड़े भुजंग ने, कर कर मन में रोष। रोष। अने आपे कीना कोमड़ा, किने दीजे दोष। पछे आ मिनी वे नी। हाँ। एक दिन दही री परोटी माथो घातियो। अरे। दही साटियो जड़े मिनी ने सेतो रियो कोनी। दही साट अन री। अरे। अन मिनी देखियो, हमें माथो बारे काढ़ लो। खमा। माथो बारे निकलियो कोनी। मिनी अठी अठी दौड़ी। अरे। वो पारोटियो बेटो भीतरे कोई आबड़ियो बाटे रे। खमा। अन वो पारोटियो फूटो। फूटो पण गोंगो गळे में रह गयो मिनी रे। अरे। ऊंदरों री बिल माथे गी। खमा। ऊंदरे देखी रे मौसी आज नवी ड्रेस कीकर पहरी। अरे। एड़ा फैशन में कीकर आया? आया। ऊंदरी के आज यूं कीकर है? अरे। के हूँ तो केदार गी थी। अरे। कोंकण पैर न आई। आई। जीवड़ा मारना बंद कर दिया। अन मारे करणो पुन। पुन। गी केदार। अरे। भळे बेती गी काशी। काशी। अन पछे अठे आई हूँ। पासी। पाछा क्यों आया? हाँ। के पुन करणो। अरे। के कीकर करणो? के इण बिल मूं होमले बिल में जावे। अरे। तो रुपया दूं 1 लाख। लाख। इण बिल रा ऊंदरा थूं इण बिल में जाय। अरे। रुपया देऊं लाख, पछे बैठो बैठो खाय। ऊंदरो होशियार घणो वे। अरे। ऊंदरे के मौसी मने बेम लागे। लागे। मिनी के थने बेम क्यांनो? अरे। मारे कने लाख रुपया थैलो भरियोड़ो पड़ियो। पड़ियो। के ना ना, इयो थे हौकारो मने ठा है। हाँ। इण बिल मूं इण बिल में जाणो। अरे। अरे भौं थोड़ी है, थे भाड़ो घणो धोमो। धोमो। अरे भौं थोड़ी ने भाड़ो घणो ने आ किस्मत थाय। थाय। अरे बीच में ही पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय? बारे मरते ही बीजली पड़ जावे, लाख रुपया किने काम आवे? अरे। जनो इणे देखी रे ऊंदरा तो कब्जे आवे कोनी। जनो मिनी गी तलाव री तीर माथे। अरे। एक बुगलो बैठो। खमा। घड़ी आंखों मीचे ने घड़ी खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हजूर जाओ। जाओ। के हूँ तो केदार गी थी, कोंकण पैर न आई, जीवड़ा मारना छोड़ दिया। मारे करणा गुरु। गुरु। तो बुगले कह्यो, भळे कठे रोता फेरो, मारे जेड़ो मिले कोनला। तो मिन्नी बुगले ने गुरु कर दियो। अरे। बुगले रे जोड़े ही बैगी। बैठी। मिन्नी बराबर ध्यान राख्यो। अरे। बुगलो घड़ी तो आंख मीसे ने घड़ी खोले। बराबर पगों में कोई पाणी में मछली धायणे आवे ने। अरे। बुगलो फट झपटे। झपटे। मिन्नी देखी रे तिरण हारू तो गुरु किया। अरे। अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। काम है। मिन्नी रे जगह थे रोटी मेल ने तुमार कर दो। अरे। आंखों मीसन पछे मिन्नी रोटी रे मुंडो दे। जनो वा मिन्नी के। अरे। ऊजल वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। ध्यान। ऊजल वरण गरीब गत, एक शरण दो ध्यान। अरे। अरे मैं जाणियो कोई संत, आ तो लपट कपट की खाण। खाण। जणो के बिल्ली गुरु बुगलो कियो, वरण ऊजलो देख। देख। पार किसी विध उतरे भाई, गत दोनों री एक। पछे वा गुरु सेले रो एड़ो कोई नेम पकड़ियोड़ो। अरे। हूरजी अस्त वे। खमा। धके भलो गोम आवे। अरे। हिमाड़ो आवे। आवे। भलो हेर आवे। अरे। पण हूरजी अस्त होणे रे बाद में महाराज धके पोमड़ो ही नी दे। नी दे। अरे तो कोई हेर री कोटी माथे गया। अरे। अरे तो बेटे दिन बद गयो। खमा। गुरु महाराज चेले ने के बेटा धूणी चेतन करो। करो। चेले धूणी चेतन करी। अरे। महाराज सोले री जेब में 2 आना रुपया दिया। खमा। के जा बेटा बाजार में कोई फल फ्रूट वे तो लेन आव। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी। फलाहारी होता। अरे। सेलो गयो बाजार में। खमा। 2 आना रा पइया ले। अरे। सेले देखी रे 2 आना रा किताक फ्रूट आई। आई। महाराज जीमी तो आपे भूखा रहो। अरे। अने आपे जीमो तो महाराज भूखा रही। माळी रे गाडे माथे मूळा ने गाजरों ने हकरिया देख्या। अरे। के हगार तो इन्नो ही हो जाए। खमा। माळी ने पूछे रे भाई हकरिया है, गाजरों है, मूळा है, कहूँ भावे? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। इने के सब्जी सस्ती। अरे। पाड़ी ऊबो फ्रूट रो गाडो। खमा। इने के आयोड़ा भाव तो नहीं। पूछो। पूछे रे पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूँ भावे? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, आई 2 आना रा 5 किला। इने के रे अठे तो सब्जी लो न भलो फ्रूट लो एक ही भाव है। अरे। जेड़े मिठाई दुकान में नजर पड़ी। पड़ी। इने के रे सता आयोड़ा भाव तो नहीं पूछो। पूछो। पूछे रे भाई काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, कलाकंद है, ढाई आंट वाली जलेबी है, कहूँ भावे? अरे। उनके 2 आना री धड़ी। धड़ी। भाई आई 2 आना री 5 किला। इने के रे अठे कई लो। अरे। एक ही भाव। खमा। मोटी गोंठड़ी कर। अरे। गुरु महाराज कन गयो। गुरु महाराज के रे बेटा पया थोड़ा ही लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। अरे। के नी हाथ फेर दियो, कहूँ बात? अरे। का कोई मारे हनुमान जी जैड़ो दातार मिल गयो। मिल गयो। ले जा थून महाराज लहर करजो। करजो। के बाबजी नी तो कोई दातार मिलियो। अरे। अन नी मैं कनी हाथ फेरियो। फेरियो। इन हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। गुरु महाराज के बेटा इन नगरी में न्याव कोन। अरे। अन अटू हालो जकी बात करो। अरे। नी तो पग ढकतो कोई लारे आयो दिए। खमा। सेलो के बाबजी थे को इन नगरी में न्याव कोनी। कोनी। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भळे कठे कोनी। अरे। थोरे जाणो वे तो जाओ। अरे। हूँ तो 4 महीना 12 महीना अठे ही रहूँ। रहूँ। गुरु महाराज के बेटा अब की पड़ी? अरे। के घेवर ने काजू री कतलियों खावते खावते। अरे गुळ खळ एकण भाव, एकण कोंटे तोलिया। तोलिया। नहीं गुळ खळ एकण भाव, एकण कोंटे तोलिया। अरे। अरे नहीं नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो ग्या परा। अरे। चेलो 400 महीना उण नगरी में रह्यो। खमा। काजूरी कतलिया। अरे। घेवर। अरे। खा खान शरीर कईं हाव जोग बणियो। अरे। तो मारे भूपजी जाड़ो। अर नूं है, ते जणो राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा के हेर रा दरवाजा बंद कराओ। कराओ। घर घर री तलाशी लो। लो। अन सोरटां ने पकड़ो। पकड़ो। पुराणी टेम राजाशाही राज हो। अरे। हेरों प्रमाणे दरवाजा होता। होता। अमदावाद जाओ, जोधपुर जाओ ने। खमा। सिवांची गेट है, जालोरी गेट है, सोजती गेट है, नागोरी गेट है, दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा बंद कराया। कराया। घर घर री तलाशी ली। लीनी। के दो जणा कोई सोर पकड़ में आया। आया। ले जान राजा रे हवाले किया। अरे। सा, ए सोर है। अरे। तो राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। खमा। राजा के रे, ए सोर है, मारे कने क्यों लाया? फांसी रे फंदे लटका दो। लेन गया तख्ते माथे। अरे। तो 2 आना री धड़ी में माल मिले। खमा। उण हेर में। अरे। पादरी फंदो बणावे ने, अरे। फांसी रो गाळो। अरे। उणने काठो ढीलो नी करे, गोंठ लगाई वा फिक्स है। दोयां नी फांसी चाढ़े। अरे। सोर मारियो थाकोड़ा घणा। खमा। घड़ी घड़ी गाळो गळे मों निकल जावे। राजा रा आदमी कहे कि हजूर, सोर तो यही है, जेके में कोई फर्क है कोनी। पण हजूर, इयों ने फांसी चाढ़ो कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। पड़े। राजा कह रे, ढीलो पड़े तो इनमें कहूँ मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ा दो। हैं के कहूँ इन्होंने छोड़ दो। अरे। जके रे माप रो ढूके उणने चढ़ा दो। राजा रा आदमी विचार करे, एकू के आदमी लान अठे कणो टेस्ट करो। करो। कणो अजमाइश करो। अरे। कणो तुमार करो। करो। नी तो गाळो आप लो रो बाजार में। अरे। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने लियावो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठीनूं आवे। हाँ। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। करे। अठीनूं आवे। अरे। कोई गाळो गळे में घान टेस्ट करे। करे। जेड़े दिन रो बदाण। अरे। सेलो जी आया काजूरी कतली लेवण। खमा। बेटो गाळो गळे में घातियो, फिटो फिट आंगळी नी आवे। अरे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। हुक्म है। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, सोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मोने ठा नी। अरे। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके। खमा। थोरे जेड़ो गाळो इण हेर में किणी ढूकतो दिए कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, आपरी अंतिम इच्छा वे। अरे। अंतिम ख्वाहिश वे। अरे। बोलो। बोलो। सेलो बाजी के कहूँ ख्वाहिश न कहूँ इच्छा पूछो। अरे। काजूरी कतलियां न घेवर न घणी खाधा बाबजी। खमा। अब मन ठा पड़ गयो थे होळे होना ही फांसी चाढ़ो। मारी आखिरी इच्छा आ है। अरे। कि मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। करा दो। राजा पूछे रे, थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो? अरे। के बीजो मने कीं ठा नी है। खमा। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। खमा। गुरु महाराज आवता दीठा न सेलो मोळो पड़ियो। पड़ियो। गुरु महाराज के बेटा, मैं कहे तो ने अबकी पड़ी। अरे। के बापजी, थे बात हाव हाची कही। अरे। गाळो गळे में आयो, कीकर कन काढो बात। काढो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो दोरो है। एक उपाय करो, जको कोमड़ो जमे तो। जमे। के कीकर करो? के गुरु सेले आळो नातो थोड़ी देर हेठो मेलो। अरे। आपे दोई लड़ी जाओ। लड़ी जाओ। हूँ फांसी रो गाळो थारे गळे में काढ मारे गळे में घात हूँ। अरे। थूं फांसी रो गाळो मारे गळे में काढ थारे गळे में घालजे। घालजे। हमें दोई लड़ी जे। अरे। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। राजा आन देखी रे फांसी रो हुकम वे। अरे। गिने सुपारिश लावे। खमा। के हड़बोन जी, थारे लांबी ओळखाण, मारी फांसी कढाओ। कढाओ। ए दोई फांसी हारू कीकर लड़ी जे। अरे। राजा आवते धोप करी, महाराज ठहर जाओ। अरे। गुरु महाराज हाथ जोड़ ने ऊभा रिया। खमा। के राजा साहब, आप नगरी रा राजा हो। अरे। नगरी रो न्याव करो। करो। तो मोरे दोयों रो न्याव करो। करो। हूँ गुरु न ओ है चेलो। मोरे दोयों में बापजी पहला फांसी किने मिलनी चाहिए? चाहिए। महाराज के रे, राजा के महाराज, थोरो न्याव तो परो करो। अरे। पण थे एड़ा लड़ी जो। खमा। थोरा कनूरा राता हो गया। अरे। एड़ो इण फांसी में गुण कहूँ, आ तो को पहला। पहला। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी है। अरे। इणी टाइम फांसी सड़े उणने धके तीन लोक रो राज मिले। मिले। जणो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूं। अरे। अन मारो कायदो है, हूँ गुरु हूँ, पहला तीन लोक रो राज मने मिलनो चाहिए। चाहिए। मोरे गुरु सेले रे आ लड़ाई। अरे। राजा ऊभो ऊभो मन में विचार कियो। खमा। अठे तो एक नगरी रो राज है। अरे। फांसी खाणे हूँ तीन लोक रो राज मिले। मिले। फांसी ओपोरी ने मिनख जावे राजगण। अरे। राजा के महाराज, थे बूढ़ा आदमी हो। खमा। बुजुर्ग महात्मा हो। अरे। थोरे मुंडे हूँ फैसलो करो, आ फांसी किणी है? किणी है? गुरु महाराज के फांसी तो राजा साहब रावळी है। अरे। मैं तो घिरूं लाया कोनी। लाया कोनी। तो राजा के फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन होते? भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खां, अपने इतरो ही काम हो। अरे। तो दृष्टांत रो भाव है। खमा। माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। अरे। और गुरु महाराज को सामर्थ्य मिले तो वो फंदो निकाल सके। जणो के मैं पूरबियो पूर्व देश रो, हेली बोली लखे नहीं कोई। कोई। अरे मारी बोली वो लखे हेली जिको रा भाग पूर्वला होय। होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। कबीर साहब महाराज के। अरे। संत। कड़वे पानों री कड़वी बेलड़ी, फल ज्यों रा कड़वा होय। होय। कड़वे पानों री है कड़वी बेलड़ी, फल ज्यों रा कड़वा होय। अरे। अरे वा कड़वाई जद जावसी हेली, वेल वसेड़ा होय। होय। अरे मारी मरम रो संत नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। महात्मा लिखे। अरे। संत हुआ तो क्या हुआ, चउदिस फूली नहीं वास। वास। अहीं संत हुआ तो क्या हुआ, चउदिस फूली नहीं वास। अरे। अरे भीतर बीज कुबज रो भरियो हेली, भळे उगण री आस। साधु हुआ। अरे। वासना नहीं फैली। खमा। तो पछे भगमा पहरने कोई मतलब है कोनी। पछे तो भगमा पहरे। अरे। चार तरह रा लोग और पहरिया करे। खमा। एक महात्मा हुआ इंद्रनाथ जी महाराज। अरे। बीकानेर रा मूंडा था। खमा। नाथ संप्रदाय रा संत हुआ। अरे। उन एक पुस्तक लिखी इंद्र सागर। खमा। उनमें आ बात स्पष्ट शब्दों में लिखी। अरे। कि भगमा तो पहरे चार तरह रा और लोग। अरे। एक तो पहरे हथिया। हथिया। एक पहरे तथिया। तथिया। एक पहरे मिथिया। अरे। और एक पहरे आतुर। आतुर। ये चार प्रकार रा लोग और भगमा पहरे। अरे। एक तो किणी हत्या करन जाणे बाबा बण जाऊं, पछे ओळखे नहीं। खमा। एक तथिया। अरे। परिवार हूँ, लुगाई हूँ, टाबरों घणी देन कोई गाड़ी लाऊं, फॉर्च्यूनर जैड़ी फरों, मौज करों। अरे। वो वे मिथुर। आतुर। शरीर री शक्ति जाती रे। अरे। कमावा री आसंग नी वे। खमा। अन रोटी टुकड़े हारू बाबो बण जावे, वो वे आतुर। आतुर। ए चार तरह रा और लोग भगमा पहरे। अरे। नहीं तो एक गयो भाई कोई साधु रे मेले में। खमा। संतों रे मेले में तो थे तो मालू पान, खीर न जीमने मौज वे ने। अरे। एने के रे बाबों रे मौज हगड़ी। अरे। गाड़ियों चढ़ने। खमा। जीमने मालू पान खीर। अरे। ओ घिरे गयो, लुगाई ने के हूँ तो बाबो बणूं। हैं? बाबो बणूं, बाबो। अरे। लुगाई के थे बाबा क्यों बणो? खमा। के ना, हूँ बाबो बणूं। बणूं। हमें ना कुण दे? अरे। गयो बाजार में। खमा। 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। अरे। अने 50 ग्राम में पूरे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा चौळ कपड़ा पहर। खमा। दाढ़ी नी कराऊं। अरे। बाल नी कटाऊं। अरे। ए तो बधे। बधे। पंचकेसी बधी, दाढ़ी बधी। 2-3 महीना फिरियो अठी अठी भगमा पहरियोड़ा। अरे। और आप देख ले जिण बाबे रे लारे। खमा। कोई मठ री। अरे। अखाड़े री। अरे। कोई गुरु री। अरे। कोई संप्रदाय री। अरे। साफ नी वे जेड़े तो उण संत समाज में उण बाबे रो कोई मान सम्मान नी वे। 2-3 महीना देन निकाल दिया। अरे। अन ओ जेठ वैशाख रो महीनो, गर्मी पड़े। खमा। भूखों मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। चढ़ गयो जाळ माथे। माथे। पीलू पाकोड़ा जको लफा भर भर न पीलू खावे। अरे। जेड़े जाळ नीसूं मारे हनुमान जी जेड़ा कोई निकलिया। खमा। जाळ माथे कुण ऊभो रे? अरे। वो तो बाबो बणियो, 20 गांवां रे मिनखों ने ओळखतो। अरे। उण के हनुमान जी, थे मने को ओळखो नी? ना। हूँ थाने हेंग जाणूं। अरे। थारे गांव में मारो ब्याह होयोड़ो। अरे। थारे गांव में मारो हारो है। अरे। जको कहूँ, शरीर रा कई हमासार मती पूछो। पूछो। अन थे हनुमान जी मारे हारियों ने जान मारे हाळों ने एक बात परी कहजो। कहजो। के कहूँ कहणो? अरे। वो जाळ माथे चढ़ियोड़ो के। खमा। के भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो भळे जाळों में। जाळों में। ए भक्ति तो भन्नाटे सड़गी है, योग सड़ग्यो जाळों में। अरे। अरे थारी बहन ने घर मती देजो, यूं कह देजो मारे हाळों ने। हाळों ने। हूँ आऊं जेड़े टाबरी धके पर दे। अरे। तो महापुरुष कहवे। खमा। कि सांटे सूं गुड़ उपजे न गुड़ से शक्कर होय। होय। अरे खांड पलट मिश्री भई हेली, पछे रति न धागा कोय। मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। के है दव लागो भेली बळी। अरे। आग, दव के आग ने। खमा। और ज्ञान रूपी शरीर में आग लाग जावे। अरे। तो मोलो अज्ञान है वो बळ ने राख वे जावे। राख वे जावे। दव लागो भेली बळी, होयो बीज रो नाश। नाश। अरे कहवे हे कबीर सा धर्मी दास ने हेली, हमें नहीं उगण री आस। आस। अरे मारी मरम रो संत नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। महापुरुष कहे। अरे। जके मिनख रे मो सदगुण है। खमा। भला लखण है। अरे। अन मो लोभ वापर गयो। अरे। उण दिन मिनख रा मो सदगुण जाता रे। मिट जाए। और जके मिनख रे मो खोटा लखण है। अरे। अन हाचे कोई सज्जन पुरुष रे हाथ करी। खमा। भले मिनख रो हाथ करी। अरे। तो उणा मोला खोटा लखण निकल जाए। अरे। और जके मिनख रे मो ज्ञान है। खमा। अन माथे रे बाल जितरो मो घमंड आ गयो। अरे। एमपणो आ गयो। खमा। उण दिन मिनख रो ज्ञान जातो रे। तिमर गयो रवि उगता, कुमति गई गुरु ज्ञान। अरे। और सुमति गई बड़े लोभ से, भाई ज्ञान गयो अभिमान। अभिमान। एक प्रभाती हुणा दो, पछे आपण।